यलया थेचुय् चैत्य स्थापना यायेगु लागि चैत्य व्रत ग्वसाः ग्वयाः द्यः थायेगु ज्या जूगु दु। थेचुया सालखु त्वालय् सोमबाः चैत्य व्रत लिसें द्यः थायेगु ज्या जूगु खः। बौद्ध धर्मय् द्यः थायेगु छगू अलग हे विधि दु। चैत्य स्थापना यायेगु झ्वलय् गर्भस्थानय् तयेगु लागि द्यः थाइगु खः। रत्न चैत्य स्थापना यायेगुया निमित्त न्हापा झीसं भूमि शोधन धकाः वृक्षारोपण तछु, न्हापा भूमि शोधन धकाः वसपोल पृथ्वी माता, नाग नागिनी गणपिं साधना पुजा यानाः अन बीजारोपण धकाः तछ्व हुनेगु ज्याझ्वः जुल। अन हाकनं अले जग म्हिगः साइत जुल। अन पादुस्थापना धकाः जग तयाः गर्भसं तइगु जुल। आः थौंयागु दिनय् थुइत झीसं तिथि अष्टमी जूसां नं चैत्य व्रत धकाः धाये। श्री आर्य तारा देवी मां साधना यानाः वसपोल श्री पञ्चबुद्ध भगवान स्थापना यायेत थौं गर्भ तयेगु दिनय् सकल भक्तजनपिं मुंकाः अथवा गुरुमण्डल, दीघ बलि धकाः धाइ। अन बुद्ध, धर्म, संघ, वसपोलपिं आवाहन, अले दथि मूल मण्डलय् श्री आर्य तारा देवी मां पञ्चबुद्ध भगवान स्थापना यानाः थौं थ्व चैत्य व्रत धलं दंकेत्यनागु खः। अले थ्व धलं दनाः अले चैत्य चिभाः दय्काः गुगु चैत्य चिभाः, अले द्यः थानागु नं धाइ, थुकियात छगू द्यः थानागु नं धाइ। अले व द्यः थायेगुपति सम्पूर्ण थ्व हे चैत्य गर्भसं तयाः थौं गर्भ तयेगु खः। थौंत पादुस्थापना गर्भ तयेगु दिं खः। आः थ्व भगवान बुद्ध थ्व धरन्धरपुर महानगरय् दय्कूगु निमित्तय् न्हापा न्हापा जुया बिज्याःपिं धर्मकल्प राजा, रत्नकेतु महाराजा, अशोक महाराजा गणपिन्सं नं थ्व हे चैत्य चिभाः दय्काः सम्पूर्ण पापं मुक्त जुयाः काय वाक चित्त शुद्ध यानाः बुद्धत्व पद लाना बिज्याःगु दु। थ्व खँ रत्न चैत्य बदानय् सम्पूर्ण विधि विधान कना बिज्यानाच्वंगु दु। वसपोल भगवान गणपिन्सं थ्व चैत्य चिभाः दय्केगु बखतय् सुं गुम्ह भक्तजनपिन्सं दाजुकिजा ततातकें सम्पूर्ण भक्तजनगणपिन्सं अर्थात् देशवासी सकसिनं हे थःगु थ्व आत्मारूपी शुद्ध यानाः थःम्हं फुगु श्रद्धा अनुसार वा, छ्व, तछ्व, धन, द्रव्य, सिजः, लि, कँय् इत्यादि थःगु श्रद्धां छु फुगु खः। गुर्जुं शोधन यानाब्यूगु चाय् आखय् पञ्चरत्न तयाः द्यः थाइगु परम्परा दु। सोमबाः थेचुय् जूगु चैत्य व्रतय् द्यः थायेगु लागि सत्याः मल्याक मनूतय्सं ब्वति काःगु खः। न्हापांनिसें इच्छा दु जुयाः व चैत्य बुद्ध छगू स्थापना यानु। आः थौं ग्वःकः प्यकः जुइधुंकल, थ्व नापं न्याकः जुल। आः थ्व चाहिँ न्याकःलि थ्व गर्भस्थान जुइ, बुद्ध भगवानयो, चैत्य बुद्धयो। थौं गर्भस्थान धकाः झीसं चाहिँ, झी गर्भ धकाः व बिचय् तयेगु झी नं गुलि नं इम्पोर्टेन्ट हेरा मोती छु छु थःसं तये फुगु। मफुपिन्सं छगू जाकि निगः जक तःसां नं एकदमै पुण्य जुइगु ज्या खः थ्व। थेचुलिसें लिक्क च्वंगु सुनाकोठी, चापागाउँ, बुलुपाखें नं भक्तजनतय्सं ब्वति काःगु खः। थ्व गर्भ द्यः थायु, गर्भय् तयु धकाः धयु चिज तसकं हे पुण्य, तःधंगु हे पुण्य खः थ्व, बांलाःगु हे, एकदम बांलाःगु हे पुण्य खः हला। आः थ्व झीसं यःयःसें याये नं दु मखु, यक्व हे बांलाःगुपति पुण्य खः, एकदम धर्म कायेत का गनं हे वनेमाः। भगवान धाइम्ह एकदम हे थायेत एकदम हे बांलाःगुपति हे खः थ्व। थ्व हे धन्दा कायेमाः, एकदम संसार थ्व हे झी थेचु देशय् चापागाउँ, बुलु, ल्यल्य एकदम सकसक थाय् नं झी अथे पुण्य लाइगुपति चिज खः थ्व। झीत गुबलें नं शान्ति धइगु चिज एकदम हे शान्ति हे जुयावनी। थ्व छुं हे जुइ मखु, एकदम बांलाःगु खः।